रायगढ़ जिला के पुसौर पुलिस द्वारा पुलिस जन चौपाल के माध्यम ले रायगढ़ पुलिस कप्तान श्री दिव्यांग कुमार पटेल के आदेशानुसार में गांव-गांव में जन चौपाल के आयोजन ल किए जावत हे, जहां में पुसौर पुलिस थाना प्रभारी के अगुवाई में सहायक उप निरीक्षक श्री यू एस विश्वाल, आरक्षक टीकाराम बरेट, पुसौर थाना टीम के साथ में पुसौर के ग्राम पंचायत तलोड़ा के बीच बस्ती में पुसौर चलित थाना के आयोजन ल कर आपराधिक तत्व ले बाचे के, घटना दुर्घटना ले निजात, साइबर अपराध ले अवगत, बाहरी लोगन मन से सावधानी, सोना चांदी चमकाई, आपराधिक लूट घटना ले अवगत, गांव-गांव में अवैध शराबखोरी, मदिरा पान जैसे अन्य तथ्य ल लेकर के सावधानी के उपाय, क्राइम अलर्ट जैसे परम बिंदु ला ग्राम के जन समूह मन के बीच में घलो साझा करिन हवय, जहां पुलिस जन चौपाल तलोड़ा में ग्राम सरपंच धर्म सिंह सिदार सहित पंचगण, महिला वर्ग सहित उपस्थित ग्रामवासी मन ला साइबर क्राइम ले निजात पाए बर अवगत घलो कराइन हवय। बताओ कि आयोजन कैसे रहिस? आज जो पुलिस थाना पुसौर द्वारा चलित थाना रखे गे रहिस, ओमे हमर गांव के बहुत आदमी रहिन, ओमे बहुत कानून के बारे में समझाइन, जैसे शराबबंदी के बारे में और रोड में गाड़ी में नाबालिग मन ला कैसे चलना है, हेलमेट लगा के चलना है, वो सब बारे में बढ़िया थाना प्रभारी जी बताइन। थाना पुसौर से सहायक उप निरीक्षक यू एस विश्वाल। आज हमन हमर पुलिस अधीक्षक महोदय के आदेशानुसार आज ग्राम तड़ोला में हमर गांव हमर पुलिस चलित थाना के आयोजन लगाए हन। एमे हमन आम जनता ला जागरूक करत हन कि आजकल ऑनलाइन ठगी होत हे, ओमे सचेत रहना है और बच्चा मन ला गाड़ी चलाए बर नहीं देना है, मोटरसाइकिल चलाए ले हेलमेट लगाना है। जो बाहरी व्यक्ति आत हैं, घूमत हैं गांव में, ओकर सूचना कोटवार ला हिदायत दे हन कि तत्काल थाना में बताए। और कोई भी व्यक्ति, कोई भी समस्या है, पुलिस ओमन के साथ में है। यही हमन चलित थाना लगाए। आज शराबबंदी के लेकर के का के कदम उठाए जात हे और महिला मन ल कैसे सशक्त करत हे आप मन ओकर बारे आज जो है चलित थाना के अंतर्गत हमन गांव में सरपंच, पंच, गणमान्य नागरिक और महिला सब ला इकट्ठा करके जागरूक करे हन और हर गांव को नशा मुक्ति दिलाना है। यही हमन उमन ला बताए हन। और महिला समिति के गठन करे बर, और महिला समिति गठन होही और हमन ला सूचना दिही, हमन ओकर खिलाफ कार्रवाई करबो। यही हमर मेन उद्देश्य है।